तो देखो छोटा सा पतीला में पानी डालल गई बा, ओकरा बाद में आलू डालल। अरे भाई तो आम निकल गई, आलू आलू ना है आम बा। तो ये आम के कुछ खास बने वाला भाई, छोटा सा मटका में दूध के खुला के ओकरा बाद काजू डाल के, काजू के धो धा के ओकरा बाद मिक्सी में पिसाता है, कुछ खास बन बुझाता। तो देखो दूध के डाल के में आमवा के पूरा निकाल के ओकरा बाद दूधवा लेके मिक्सी में पिसा गई। लेकिन ये तो बुझाता कि मर्द लइकन के लाइटिंग जैसन देखे में तो खराब। तो देखो ये अगर फ्रिज में रखा गई, अब फ्रिज में से निकालल गई तो